श्रीमात्रे नमः। श्री सरस्वती अष्टोत्तरशतनामावली। ॐ श्री सरस्वत्यै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ वरप्रदायै नमः। ॐ श्रीप्रदायै नमः। ॐ पद्मनिलयायै नमः। ॐ पद्माक्ष्यै नमः। ॐ पद्मवक्त्रिकायै नमः। ॐ शिवानुजायै नमः। ॐ पुस्तकहस्तायै नमः। ॐ ज्ञानमुद्रायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ कामरूपायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ महापातकनाशिन्यै नमः। ॐ महाश्रयायै नमः। ॐ मालिन्यै नमः। ॐ महाभोगायै नमः। ॐ महाभुजायै नमः। ॐ महाभागायै नमः। ॐ महोत्साहायै नमः। ॐ दिव्यांगायै नमः। ॐ सुरवन्दितायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महापाशायै नमः। ॐ महाकारायै नमः। ॐ महंकुशायै नमः। ॐ सीतायै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वायै नमः। ॐ विद्युन्मालायै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ चन्द्रिकायै नमः। ॐ चन्द्रलेखाविभूषितायै नमः। ॐ महाफलायै नमः। ॐ सावित्र्यै नमः। ॐ सुरसायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ दिव्यालङ्कारभूषितायै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ वसुधायै नमः। ॐ तीव्रायै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ भोगदायै नमः। ॐ भारत्यै नमः। ॐ भामायै नमः। ॐ गोमत्यै नमः। ॐ जटिलायै नमः। ॐ विन्ध्यावासायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ सुभद्रायै नमः। ॐ सुरपूजितायै नमः। ॐ विनिद्रायै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ ब्राह्म्यै नमः। ॐ ब्रह्मज्ञानैकसाधनायै नमः। ॐ सौदामिन्यै नमः। ॐ सुधामूर्तये नमः। ॐ सुवीणायै नमः। ॐ सुवासिन्यै नमः। ॐ विद्यारूपायै नमः। ॐ ब्रह्मजायायै नमः। ॐ विशालायै नमः। ॐ पद्मलोचनायै नमः। ॐ शुम्भासुरप्रमतिन्यै नमः। ॐ धूम्रलोचनमर्दिन्यै नमः। ॐ सर्वात्मिकायै नमः। ॐ त्रयीमूर्त्यै नमः। ॐ शुभदायै नमः। ॐ शास्त्ररूपिण्यै नमः। ॐ सर्वदेवस्तुतायै नमः। ॐ सौम्यायै नमः। ॐ सुरासुरनमस्कृतायै नमः।
ॐ रक्तबीजनिहन्त्र्यै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ मुण्डकाम्बिकायै नमः। ॐ कालरात्र्यै नमः। ॐ प्रहरणायै नमः। ॐ खलाधारायै नमः। ॐ निरञ्जनायै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ वाराह्यै नमः। ॐ वारिजासनायै नमः। ॐ चित्राम्बरायै नमः। ॐ चित्रगन्धायै नमः। ॐ चित्रमाल्यविभूषितायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ कामप्रदायै नमः। ॐ वन्द्यायै नमः। ॐ रूपसौभाग्यदायिन्यै नमः। ॐ श्वेताननायै नमः। ॐ रक्तमध्यायै नमः। ॐ द्विभुजायै नमः। ॐ सुरपूजितायै नमः। ॐ निरञ्जनायै नमः। ॐ नीलजङ्घायै नमः। ॐ चतुर्वर्गफलप्रदायै नमः। ॐ चतुराननसाम्राज्ञै नमः। ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। ॐ हंसासनायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ मन्त्रविद्यायै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ महासरस्वत्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ ज्ञानैकतत्परायै नमः। इति श्री सरस्वत्याष्टोत्तरशतनामावళిः సంపూర్ణం. నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే తప్పకుండా లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి. నా ఛానల్ గ్రోత్కి సపోర్ట్ చేయండి. మరిన్ని మంత్రాలు, అష్టోత్తరాలు, పురాణాలు, కథల కోసం నా ఛానల్ని వీక్షించగలరు. ఓం శ్రీ సరస్వతీదేవ్యై నమః అని కామెంట్ చేయండి. శిరదిందువికాసమందహసాం స్ఫురదిందివరలోచనాభిరమాం అరవిందసమానసుందరాస్యాం అరవిందాసనసుందరీముపాసే. ఇది చాలా శక్తివంతమైన సరస్వతి ధ్యాన శ్లోకం. తప్పకుండా పఠించండి.